निचट हो गे हस, एकदम पतरा गे हस साले, तोर बॉडी उडी मन कैसे एकदम मार खा गे ददा। भई गे रे भाई, तोला काला बताओं, अभी ये दे पूजा पाठ नहीं चलत हे सावन सोमवारी के, साले 2 महीना हो गे गा, कुकरी मछरी भी हाथ नहीं लगाहूं, तेखर ताय रे। तब बे तोर तो देह एकदम पूरा डगमगा गे भैया, देख ना वहां एकदम काड़ी बन गे, देखा तो ले तो तोर बॉडी फूलो तो। वहां दे पूरा कंघुआ काड़ी बक्के हो गे बे, चल बे साले। अबे एकदम निचट हो गे का रे? हाँ भाई रे, हाँ। तोला देखा तो, तोला। बेटा देख, ये हरे बॉडी, हाँ, मार पड़ही ना तब भी चिटिया देबे ही मेर। बेटा देखे, चर की बजी के मोर कपड़ा है, बहुत मत नहीं बोला, हाँ। अरे भाई चिपरू, सही में तोर तो बॉडी एकदम खतरनाक है यार। ऐसे बनाए बर कैसे करे लगही रे? अरे भाई मैं तोला काला बताऊं यार, मोर दाई हर रोज ना चटनी बासी देथे ना, तेखर कमाल हे, हाँ। ए साले हरे, महू ना, साले बिकट दिन हो गे गा, सावन सोमवारी के मछली कुकरी छोड़ दो। तेखर सेती साले ने एकन बॉडी मन ढिलिया गे रे। चल रे, अब तरिया जाथन पकड़ के आबो, ऐसे भी सावन सोमवारी भी खतम हो गे। वाह रे साले, पूरा साल भर खाना है मछली कुकरी ला, और सावन सोमवारी में मार एकदम राधा स्वामी बन सकते हैं। तैं दुनिया भर मत बता रे भाई, अभी बेटा खाऊं ना कुकरी मछली ला, देखबे पूरा सलमान खान के बॉडी पूरा फुल कर दूं, हाँ। चुप रे सारा फेंकू, चल ले तो जाबो। अबे जाबो तेन ठीक है, लेकिन कहाँ जाबो तेन बता मोला रे। एकदम भूख मचत हे। साले जाबो हमर गांव तरिया में, अउ लाबो मस्त झोला धर के, एक झोला तान के हकन के, अउ खाबो बेटा दोनों झन मिल के। अरे त मैं तो सुनों बे, ऊंचे तो तरिया में साले एको ठन मछली नहीं है कि करे, साला लाबो पकड़ के। अरे ददा रे, अबे मछली हे रे ओ तरिया में, साले ते नहीं जानस का रे? मैं तो नहीं जानों भाई, टूरा मन इसने गोठियात रहिसे नहीं है कि, त मैं कहाथों तोला। बेटा मछली तो तरिया में खुरखे थे रे, एक दिन ना इसने नहात मोर कुलल चाप के भगिसे। माँ कसम भाई, बड़े वाला ना रोहन इतना कोमल का रे भाई, एकदम जोर से चिमट के भगिसे। चल बे साले, वो रोहू कतला उतला नोए वो, वो काय जानत हस? काय भाई चिपरू, का हरे वो? बेटा वो बड़े जग्गिन ढोल हरे, मेचका, जेन तोला चाप के भगिसे। चुप बे, जा भरे त चल, साले दुनिया भर में गोठिया मोर देखते हैं। चल, चल बे, चल। हाँ, हाँ भाई, ले जाहूँ, चल, चल। चल गिंजर के आबो जहुरिया, चल गिंजर के आबो जहुरिया। अरे मौसम बड़ा सुहाना हवे, चल मछली पकड़बो जहुरिया। अरे मौसम बड़ा सुहाना हवे, चल मछली पकड़बो जहुरिया। चल त जा त तरिया में कूद ते, मैं नहीं जानों भाई, कैसे करबे तिही जान, हम नहीं उतरन भाई, त हम बता देना भूले। तोला कैसन हो गे? मैं तो जात हूँ रे, मैं खुद पकड़हूँ रे। तैं बस गन भर के ठन पकड़हूँ, के झोला पकड़हूँ, चल ठीक है, चल मैं जात हूँ तरिया में। अरे कैसे जाबे रे तरिया में, हैं? कपड़ा उपड़ा निकाल के जाना बेटा, जल्दी, एकदम तैरबे खुद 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 खुद। नहीं बे, कपड़ा निकाल के नहीं जाऊँ, मोला शरम आथे भाई, मैं नहीं जाऊँ कपड़ा निकाल के, मैं इसने जाहूँ। वाह रे साले, भुला गे सो दिन ले रे। साले जब मैं नानचर रहेंव त चड्डी भर में नहात रहेंव, तेला देखे नहीं होते रे, हैं? एकदम तहूँ नंगा पुंगा नहात रहेंव तेला। उसन बात नहीं है रे भाई रे, मोर चड्डी न रे भोंगरा हो गे रे, तेखर सेती ना उतरत नहीं जानथस, तेखर सेती इसने जात हूँ कहत हूँ। वाह, ए दे, ए दे वाला बात ला बता भाई आघू चले। ले, चल जा। चल त मैं जात हूँ, ले देखे रहिबे। हाँ, हो ले जा। चल रे, देखे रहिबे टूरा, अब मैं निकालत हूँ बेटा, सांगर मोंगर पूरा। हाँ, हो ले, फेंकबे, फेंकबे, चल। ए दे, ए दे, का धरिस रे, ए दे रे, ए धर बे, धर, चल। हाँ, हाँ, फेंक, फेंक, फेंक। धर हुई दे। अबे साले, ए तो मेचका हे रे, ते कहे रहों साले, एमे ना मेचका हे कि, इही मेचका तोर कुलल चाबे रहिसे, मछली उछली नहीं हे बे, साले। अरे हाँ, मेचका निकल गे रे, रुक, एक घाव देखन दे। बे, हवे रे, मैं मछली रुक, मैं पकड़त हूँ। ए साले, सब झन मछली मन का राखी उखी बांधे चल दे कर, दिखत नहीं एको ठन। ए दे, ए दे, ए दे बेटा, ए दे, का दिखिस रे, दिखिस रे। ए, धरे, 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 रुक, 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 रुक। देख तो ये पिला ला। हाँ, हाँ, ये ठीक है, ठीक है, लेकिन छोटे है यार, साले पूरा घुर जी ये तो, कोथरी पिला ला फेंक दे। अरे वही ना रे, रसम में घुरी तो वही तो स्वाद ही रे। ले, ले, चल, चल, देख अब ते कतना कन हवे तेला। या चुभरुंग। धर, धर, पूरल धर, पूरल, हाँ, एको ठन मत छुके। ये आजा रे, आजा। बहुत अकन मछली हो गे, चल आजा, चल, चल, चल। हाँ भाई, हम एक में आत हो दे। हो जाई नहीं रे, दोनों झन के बर, हैं? हाँ, हाँ, पूरे वो बचे बे, चल, साले जाबो। हाँ, लेकिन एक शर्त है भाई, हाँ, मैं पकड़हूँ ता। अब का हो गे रे टूरा तोला? देख भाई, मैं पकड़हूँ ना, त मैं अपन घर नहीं बनाऊँ, तोर घर बनाहूँ। अब बता तैं बनाबे धुन नी बना। ये साले टूरा हमर घर बनाबो कहिथे। कैसे रे, बता ना रे। चल ले, ठीक है, चल हमर घर बनाबो, चल त जल्दी जाबो। हाँ, ले चल त। कहाँ तो डोकरी दाई, आ ना वो, निकल तो। अरे, काय हो गे रे टूरा? देख ना वो डोकरी दाई, का लाहूँ मैं ह? मछली लाहूँ मैं ह, एकदम खाबो दबोच के, अच्छा बोल ना। ये ददा, अतेक कन ला कोन पकड़िस रे? मैं पकड़हूँ डोकरी दाई, मैं ह। हाँ, ले ला बेटा, त मैं रांध के देत हूँ तेला। हाँ, हाँ, ले धर ले। ले तैं रांध के रखबे डोकरी दाई, मैं ना कपड़ा ला चेंज करके आत हूँ, तन खाबो सारे माई पिला, हैं? हाँ बेटा, हाँ, हाँ, ले तुमन जाओ ले। ले चल वो महूँ एक कन आत हूँ, डले गली डहर ले। हाँ बेटा, ले जा, मैं देखत हूँ, ले रांधत हूँ। हाँ, ले चल, ठीक है। कैसे रे, चल जाबो रे घर डहर? मैं घर डहर जाए बर तो जाहूँ रे भाई खाए बर, लेकिन फेर मोर एक ठन शर्त है भाई। ये साले फेर का ठोंक बेर, फेर का शर्त है का? अब का हो गे बे? भाई, ओखर संग मोला ना दारू चाहिए तब मजा आही भाई, एकदम दारू पीबो, अब एक ठन से मुड़ी घाट चुक ले चाबो। चुप बे, चल साले, हमर बड़का दाई हमला मार डरी, डोकरी दाई हमला। अबे इतने मजा नहीं आही बे, चल बे, नहीं जाऊँ मैं भाई के। मत जा बे, का हमन दोनों झन खाबो। ले ना भाई, कुछ कर दे नहीं यार, हैं? अरे तो पैसा कौड़ी नहीं है ना बे। अउ ओ दिन बेटा कैसे, हैं? अपन डौकी सन कैसे राखी बांधे के ते ऊंचे कोट कोट के पी खा के आ रहे हस। अबे तो ओती सारा उरा मन खवा रहिस ना रे। मैं नहीं जानों भाई, मैं नहीं जानों, मैं ते जुगाड़ कर। ले रे साले, तोर भौजी मांग के मैं आत हूँ, लात हूँ। हाँ, ये दे, अब गोठियात मोर संगवारी वाला बक्के। चल, ले तो जाते हैं ला, मैं जात हूँ घर डहर तुहार। ले चल ठीक, त मैं आत हूँ, ते घर डहर चल। चल महूँ ल घर डहर जान दे, सारे ल देखन दे, मछरी में का हे, कैसे चुरे धुन नइ चुरे तेला। ये बड़का दाई, चुर गे का वो मछरी साग ह? नइ चुरे बेटा भोभला, अभीच्चे ना एक लोटा पानी डाल के आ हूँ, एकन घुरन दे न बेटा, तहन खाहू मन भर। हाँ बड़का दाई, हाँ ले त हाँ। ले बे धर तोर पौवा ला। वाह बेटा वाह, वाह, वाह। ले दे। त कैसे रे, चुर गे रे मछरी ह? आयो रे माँ। त एकन डबकन दे बेटा, तहन खाबो कहिसे, अइसने कहिस रे भाई। ले चल ठीक हे, मैं देख के आत हूँ। चल सारे ला पौवा लेकर लुका देत हूँ, ओकर बड़का दाई देखही त मार डरही। ले रे लावत हूँ, चल बैठ के रहा। यार बे मैं बैठ गहूँ, चला बैठत हूँ। ए ले रे टूरा हो, ले खाओ। कैसे रे टूरा हो, तुंहर एकदम मुंह कैसे मछरी के मुंह बक एकदम खुल गे हे, काय रे, नइ हे रे बने रे? अरे बड़का दाई, ते हा भोभला ला मुड़ी मुड़ी ल दे हस, मोला पूछी पूछी ल दे हस। त ए मछरी के बीच में जो रहिथे, ओला गुदा कहिथे, ओ कहाँ हे वो? अई, ओला त मैं खा डरेंव रे, रांधत रांधत, बने लगिस रे, बीच के गुदा ह तन कुर्रुस कुर्रुस चापर ओम ही गदागद। ए साले कभू काल के मछरी खाबे करे हंव, त यहू तो पूरा डोकरी दाई पूरा चिड़चिड़ा कर दिस यार एकदम। अब मैं दारू पियन दे रे, मोला माथा पिरा गे अब। चल ले धर, एक ठन पौवा ल ते हा, एक ठन पौवा ल मैं धरत हूँ, चल एलपी। अब दे रे भाई, वो तो कहीं नहीं अब। यार, गुट, गुट, गुट। यार, गुट, गुट, गुट। चल बे, माँ कसम पूरा रे, मोर जी पूरा बका गे रे, गऊ, एकदम सोच के आ रहे रे, घर ले रे, कपड़ा पहन। महूँ साल पूरा गुदा गुदा छीट छीट के पूरा बे गऊ गा। अबे त महूँ कैसे करूँ बे, आय? महूँ त नइ खाओं भाई, तोरे सन त महूँ होए दे, वही गदल के खा हे मरत ले। रोगहा हो रे, तुंहर दूध के दांत ह झरे नइ हे, अभी दारू पियत हो, आय? हाँ, रुक, तुंहर रोगहा हो, तुंहर अब ना मैं सारी चीज ला करत हूँ तुमन ला। भाग रे बेटा चिपरू, नहीं तोर दाई नहीं बचाए हमन ला, भाग, भाग, भाग। अब तो भाग रे भोभला, भाग, भाग, भाग। भागो रे। रुक ना रोगहा, कहाँ तक भागहूँ, रुक, रुक।